جھوٹ کہے نہیں گا اصل وہ میں تو وہ جہاں بھی وہ یہ بھی ان کا مطالبہ بھی یہی ہے، یہ جو بلوچی پڑھی لکھے بچے اور بچیاں ہیں نا، وہ کہہ رہے ہیں کہ ہمارا جینوسائیڈ ہو رہا ہے اور ہمیں انٹرنیشنل کورٹ آف جسٹس میں ہی جانا ہے. میں نے سنی ہے ان کی یہ بھی ڈسکشنز. ہاں تو ادھر ان کو جانا چاہیے. یہاں کی کورٹ سے ان کو کیا ملے گا بھائی؟ یہ تو بوٹوں والی کی ہاں کورٹ ہے. جی، وہ کیا یہاں تو 2 نمبر شرابی قسم کے جج بیٹھے ہیں، ان کے ایجنٹ، یعنی اس مافیا سسٹم کے ایجنٹس یہ بیٹھے ہیں یہاں پہ. زبردست، ہاں یہی میں کہہ رہا تھا نا. تو وہ تو کیا وہ ہمیں نہیں انصاف دیتے. بھائی آپ دونوں کو نہیں لگتا کہ تھوڑا سا ٹاپک آپ لوگوں نے چینج کر دیا ہے؟ اگر گھر میں کوئی مسئلہ مسائل پیدا ہو جاتا ہے کہ وہ اس کو علیحدہ کر دیا جائے کہ مسئلہ حل کیا جائے؟ نہیں حل کیا فدا جائے. بھائی، جو میں ایک چیز بتاؤں آپ کو، دیکھیں جو ہماری سیکیورٹی سٹیٹ بنا دی ہے نا انہوں نے. دیکھیں میں آپ کو تھوڑی سی ایک بات بتاتا ہوں. یہ جو فوج ہے نا، کل یہاں ہماری ایک ڈسکشن ہو رہی تھی، کسی بھائی نے، اکثر ہم اپنے تحفظات کا اظہار کرتے ہیں کہ ہمیں، حرم بھی اس بات کا اس کی بھی یہ اوپینین مجھے پتا ہے، حرم کی یہاں ہماری ڈسکشن ہو چکی ہے کافی طرح، باقی بہت سارے دوستوں کی بھی، کہ ہمیں ایک مضبوط فوج کی ضرورت ہے. خان صاحب بھی یہ کہتے ہیں کہ ہمیں ایک مضبوط فوج کی ضرورت ہے، کیونکہ ہم نے اپنے آپ کو یعنی پاکستان کو ایک سیکیورٹی سٹیٹ بنا دیا. سیکیورٹی سٹیٹ کسے کہتے ہیں؟ سیکیورٹی سٹیٹ اس کو کہتے ہیں کہ ہم کہتے ہیں کہ ہماری جو جان ہے نا، یہ ایٹ سٹیک ہے. ٹھیک ہے نا، میری جان کو خطرہ ہے. میرا سب سے پہلا کام جو ہے وہ اپنی جان کو محفوظ بنانا ہے. ٹھیک ہے، یہ ہوگی سیکیورٹی سٹیٹ. ایک ہوتی ہے ویلفیئر سٹیٹ. ویلفیئر سٹیٹ کا مطلب یہ ہوتا ہے کہ میری جان کو تو اتنا وہ خطرہ نہیں ہے، ہاں مجھے جن چیزوں سے خطرہ ہے وہ جہالت ہے، مجھے جس چیز سے خطرہ ہے وہ بیماری ہے، مجھے جس چیز سے خطرہ ہے وہ نا انصافی ہے. ٹھیک ہے، تو مجھے ایک تعلیم چاہیے، مجھے انصاف چاہیے، مجھے جو ہے اچھی علاج معالجے کی سہولتیں چاہیے. یہ چیزیں مجھے چاہیے جو مجھے مضبوط کریں گے. ٹھیک ہے، ہمیں انفارچونیٹلی فوجیوں نے یہ بتایا کہ آپ کو ہندوؤں کے ساتھ میری 10,000 سال کی تاریخ ہے، مجھے تو کوئی کسی ہندو سے کوئی خطرہ نہیں ہے. پاکستان بنتا تو بھی نہ بنتا تو بھی ہم تو یہیں پہ تھے. مجھے تو کسی ہندو سے کوئی، مجھے یہ جو ایک ڈاکٹرائن مجھے دیا گیا ہے کہ ہندو جو ہے وہ تمہیں اس طریقے سے تمہیں، ہاں ہم جو نارتھ کے لوگ ہیں، لالا اس بات کو سیکنڈ کریں گے، ہم نارتھ کے جو مارشل لوگ ہیں، ہم سے ان کو خطرہ تھا. پوری تھرو آؤٹ ہسٹری ہم سے ان کو خطرہ رہا ہے. آپ نے بھی بات کی، اس کو تھوڑی سی اور وضاحت کرو. اوصی بھائی غلط آپ اپنا تھوڑی سی اور مجھے بات وضاحت ذرا کر دیں 1 منٹ فیضا معذرت بھائی، کے مجھے ساتھ. پلیز بات مجھے ختم کر لینے دیں. صرف آپ لیجئے گا ضرور. میں صرف یہ ایسی چیزیں ہیں جو آپ کی جسے کہتے ہیں نا پوری کنڈیشننگ ہوئی ہے، یہ ظاہر ہے یہ تھوڑی سی اس سے آپ کی ان ویوز یا ان چیزوں سے تحفظات کے خلاف باتیں ہیں. یہ دیکھیں ہم اگر بات تھوڑی سی غلط اوصی بھائی کر رہے ہو سکتا ہے کہ آپ کا کہنا ٹھیک ہو لیکن ہم کو غلط لگ رہا ہو. لیکن اس ٹائم جو پوزیشن بنی ہوئی ہے انڈیا میں، ہم کو تو چھوڑو، کیا بابری مسجد جا کر ہم لوگوں نے بھائی شہید کی ہے؟ کیا میں عرض 2000 کرتا ہوں، گجرات میں ہم لوگوں نے جا کر قتل کی ہے؟ نہیں بھائی، میں عرض ہم کو کرتا ہوں ہندوؤں سے خطرہ تھا. فدا بھائی میری بات سن لینا. آپ نے بالکل ہسٹری پڑھی ہوگی. میں نے ایک آپ کو بات کہی ہے کہ جو ہندو ہے نا، ٹھیک ہے نا، ہندو کو ہمیشہ حملہ آور آیا نارتھ سے. ٹھیک ہے نا، افغانستان سے آیا، سینٹرل ایشیا سے آیا، ایران سے آیا، یا اوپر عربیوں سے یہاں سے آیا. ٹھیک ہے، آخری حملہ آور صرف آیا ان کا جو آخری حملہ، سر کیوں آیا؟ پہلا حملہ 712 میں ہوا، کیوں آیا؟ کس وجہ سے آیا؟ 712 سے بھی پہلے نہیں کوز بھی بتاؤ سر، کوز بھی بتاؤ. میری عرض سن لینا میرے بھائی. یہاں پہ جو آرین آئے جہاد تھے کا نا، سبجیکٹ ختم کر دو پھر اسلام سے، نہیں ہم اور بات جہاد کی کر لو. بات نہیں کر رہے ہیں. نہیں میری بات کا برا نہ منانا. فدا بھائی میری بات سن لیں، یا میں خاموش ہو جاتا ہوں، آپ لے لیں. اب آپ اپنی بات پوری کر لیں، پھر میں جواب دے دوں گا. نہیں آپ بات کریں، اسی پہ بات کمپلیٹ کریں آپ اپنی. بولو. میں اس کا جواب دینا میری چاہوں گا. وکالت عنایت بھائی کرے گا. آپ بولو، آپ میری کو جب وکالت میں عنایت بھائی حملہ کرے آور گا. کی بات کر رہا ہوں نا، آپ سمجھ رہے ہیں کہ ہر عربیوں نے حملے کیے ہیں لوگوں پہ. ٹھیک ہے، عربی حملہ آور تو آئے اس خطے کے اندر، لیکن اس سے ہزاروں سال پہلے بھی تو حملہ آور آتے رہے نا. اسکندر اعظم بھی آیا، وہ تو 2500 سال پہلے آیا، 2300 سال پہلے آیا. اس سے پہلے آرینز بھی آئے. ٹھیک ہے، تو میرا کہنے کا مطلب ہے کہ اگر اس خطے کی آپ پوری تاریخ دیکھیں گے، ٹھیک ہے، اور ہم بھی جو سارے لوگ ہیں اس خطے کے،
more or less हम भी किसी एक खास फेथ से ही हमारा रिश्ता था और उसको हमने कन्वर्ट किया, दूसरे फेथ में हम चले गए, ठीक है, ये बात तारीख का एक हिस्सा है। लेकिन अगर आप हिस्ट्री को देखें तो हमेशा नॉर्थ से नीचे आया, ये कभी नहीं हुआ कि साउथ के बंदे ने अफगानिस्तान काबुल पे कब्जा कर लिया, ये कभी सुना है आपने? औसी भाई, मैं जो रंजीत सिंह की पंजाब में गवर्नमेंट थी, जो तो अफगानिस्तान रंजीत तक गई सिंह थी, अफगानी था ना यार, बड़ाइच था वो ठीक है, उसकी भी तो गवर्नमेंट थी ना वो रंजीत सिंह की। बड़ाइच था ना, वो अफगानी कबीला था ना। ओके, रंजीत सिंह जो था ना, रंजीत ओके, सिंह लाला लाला को पता है इस बात का, वो आप फिर अपना पॉइंट मुकम्मल करें, मैं आपको जवाब दूंगा। होसी भाई, ये कोई मैं आपकी बात पर अटैक नहीं करने लगा हूँ, हो सकता है कि आपके पास भी इंफॉर्मेशन हो, लेकिन देखो जितनी मर्जी तलीम हासिल कर लो ना, जब तक उसमें मजहबी तलीम शामिल ना हो वो तो इंसान की दुनियावी तलीम नामुकम्मल है मेरे इल्म के मुताबिक। नहीं, अच्छा सर, मुझे दूसरी बात मुझे ये बताएं, नहीं होसी भाई, नहीं अल्लाह के ओनली रसूल मैं सिर्फ रंजीत सिंह की बात करने लगा हूँ, मैं सर रंजीत सिंह की सिर्फ बात करनी है और मैं किसी बात पर अटैक नहीं करना। अच्छा सर, वो बात ये है कि हुक्म इलाही जो होता है ना वो हर सूरत होना ही होता है। नेमत शाह वलीउल्लाह की 2000 पेशे 750 पेशेगोइयों में से एक पेशेगोई ये भी थी, क्योंकि हिंदू मज़हब सिख मज़हब जो है ना इसकी हिस्ट्री 400-500 साल है, और ये जो पेशेगोई थी ये 800-900 साल पहले की थी। उसने बोला कि नेमत शाह वलीउल्लाह ने फरमाया कि एक मज़हब ऐसा आएगा उसका नाम नानक होएगा, जैसे हम गुरु नानक बोलते हैं, और काफ़ी लोग उसकी तरफ मदऊ होंगे और वो लोग फिर मुसलमानों पर हावी होंगे, कत्ले आम करेंगे। वो आपके सामने है, 47 में ट्रेनें आई है शोदा की, आपके सामने है, ये हुक्म इलाही था, ये होना ही था। और उन पेशेगोइयों में से एक ये भी था कि जब पाकिस्तान बनेगा और ला इलाहा इल्लल्लाह सिर्फ 23 साल बुलंद रहेगा, मतलब कि 23 साल बाद अपना मुसलमानों के लिए ज़मीन तंग हो जाएगी। वो आपके सामने बांग्लादेश भी है। और उसके बाद सर एक पेशेगोई ये भी थी कि फतह, ये 1965 की जो जंग फतह करेगा 17 रोज़ का बताया था, 1000 साल पहले वो 17 रोज़ ही चली थी जंग, टाइम भी बताया था, अनायत भाई हमसे बेहतर बता सकते हैं। जो वो जंग फतह करेगा उसको उतार दिया जाएगा, उस पर इल्ज़ाम लगाकर, वो सबको पता है कुत्ता किसने बोला था, और उसके बाद मुसलमान दर बदर ठोकरे खाएंगे। इस तरह के ये हुक्म इलाही है, ये होना ही है। फिदा भाईजान, मैंने कोई ऐसी बात नहीं की, इसकी जो आप सारी बात कर रहे हैं ये मुझे नहीं पता कि मैंने आपको पहले बोला मैं कोई अटैक नहीं कर रहा हूँ, मैं सिर्फ आपको इन्फॉर्मेशन दे रहा हूँ, ठीक है ना। अब जो आपने जंग हिंदुस्तान जो मुसलमानों ने हमले किए ना, उसकी कुछ रीजनें थी। 17 हमले महमूद गजनवी थे क्यों उसने हमला किया, मोहम्मद बिन कासिम ने क्यों हमला किया। जब तुझ पर जुल्म हो रहा हो तो मैं आपकी मदद करने के लिए आना है, ये मेरा राइट है मुसलमान का। अगर मैं मुख मोड़ लूँ फिर मुझको मुसलमान कौन कहेगा, ये हमारी हिस्ट्री है। अनायत भाई बेहतर बता सकते हैं। भाई मेरे बात सुने, आप जो बात कर रहे हैं बिल्कुल आपकी बात जी, तो मैं कह रहा हूँ ना, मेरी और आप की बात में तो फर्क ही नहीं है। ये तो बात मैंने कही कि हमेशा नॉर्थ से ही हमलावर जो भी आया वो नॉर्थ से आया। हो सकता है भाई, मुझे बात कर लेने दे, आपने क्रॉस टॉक कर दी, मैं बात नहीं करूंगा। ओके सॉरी। हाँ, आपने अभी बात कर ली, मेरी आप जरा सुन लें बात, प्लीज। बिग रिस्पेक्ट टू यू सर। देखिए, मैंने ये बात नहीं की कि हमले गलत हुए, ये बात मैंने नहीं कही, ठीक है। मैंने ये कहा कि हमले कहाँ से हुए, राइट। यानी कि हमेशा आप हिस्ट्री के तनाजर में देखें कि हमेशा साउथ को नॉर्थ से खतरा रहा। कभी ऐसा नहीं हुआ कि नॉर्थ को साउथ से खतरा हो, ऐसा कभी नहीं हुआ। यानी कि इस खित्ते की अगर हजारों साल की तारीख भी उठा के आप देख लेंगे ना, तो ऐसा नहीं कभी हुआ। तो कहने का मतलब है कि जिस तरीके से हमें एक यहाँ पे नेशनल सिक्योरिटी का एक नैरेटिव डिजाइन किया गया, ठीक है, यानी कि एक ऐसा हवा बनाया गया, और वो भी यानी कहने का मतलब है कि अब आप देखें, इन्होंने कहा कि हम गज़वा हिंद, आप ऑनेस्टली सोचें, ईमानदारी से सोचें कि ये आया वो फौज है जिसने गज़वा हिंद लड़ना है? क्या ये वही फौज है? आप अपने आप से सवाल पूछें। औसी भाई, मैं जवाब दूंगा आपको, आप दे सकता हूँ सर। मैं अभी खत्म कर लेता हूँ, फिर आप बात कीजिएगा। पहले वो फिदा भाई ने बीच में अपना चाकू चला दिया। देखिए, हम ये बात नहीं कर रहे
جو اسلام کی تاریخ ہے سر وہ جسے کہتے ہیں کہ اپنی جگہ پہ ہے، ٹھیک ہے. جو خطے کی تاریخ ہے وہ اپنی جگہ پہ ہے. ہم تو صرف 47 سے آگے کی میں بات کر رہا ہوں کہ جس طریقے سے ایک نیریٹو آپ کو دیا گیا کہ ہمیں جو ہے، اب دیکھیں بنگال تھا، جیسے ایسٹ بنگال تھا، ایسٹ بنگال کے لیے یہی ہندو سیویئر بنا. اگر ان کی تاریخ دیکھیں، بنگالیوں کے پوائنٹ آف ویو سے آپ دیکھیں تو بنگالیوں کو تو بچانے والے ہندو تھے، ٹھیک ہے، سکھ تھے، وہ آرمی کی جنہوں نے ان کی آزادی کو انشور کیا. میرا مقصد صرف یہ ہے کہ ہمیں اس چیز کو، ہمارا جو یہ نیریٹو ہم نے بنایا ہے، سلامتی کونسل، سلامتی نیشنل سیکورٹی کا جو ہمارا ایک نیریٹو بنا ہے، ٹھیک ہے، اس کو ریوائز کرنے کی ضرورت ہے. ہمیں دیکھنے، اب دیکھیں باجوہ خود آپ کے سامنے، باجوہ کہتے ہیں ہم ان کے ساتھ جنگ نہیں لڑ سکتے، ہمارے پاس اکوپمنٹ نہیں، ہم نے جنگ لڑنی نہیں ان کے ساتھ. تو پھر اگر اس اتنا بڑا، یعنی 70 سال 75 سال اتنا بڑا جو ہے سیکورٹی کا نیریٹو بنانے کے بعد آپ نے اس کو جو ہے کشمیر کو بھی آپ نے سیڈ کر دیا، چھوڑ دیا، ان سے بھی آپ نے جنگ نہیں کرنی، تو یہ یوز لیس ہو جاتا ہے. جی خرم بھائی کریں بات آپ. جی جی تھینک یو اوصف بھائی. فرسٹ آف آل تو میں آپ کو تھوڑا سا تصحیح کرنا چاہوں گا معذرت کے ساتھ. جو اب رنجیت سنگھ کی بات کریں نا، افغانستان سے تھا، افغانستان سے نہیں تھا، وہ سندھیا والا پرانا نام تھا اور نیا نام اس کا گجرانوالا ہے. رنجیت سنگھ بورن ہوا تھا گجرانوالا کے اندر، ٹھیک ہے، 1780 میں. تو پہلی بات تو یہ ہے. تو پھر وہ گیا تھا افغانستان تک بھی اس کی حکومت تھی. تو میں کہا آپ کو تھوڑی تصحیح کر دوں. اور جو بات آپ کہہ رہے ہیں نا، یہ ہمیں پڑھایا جاتا ہے جی ہسٹری میں جی، زیادہ تر نا انڈین کی طرف سے آتا ہے جی، کہ ویسٹ کی طرف سے وہاں سے حملہ ہوتا ہے اور ہم ہمیشہ حملوں کو وہ کرتے ہیں، ٹھیک ہے. یہ لوگ آپس میں بھی بہت لڑتے رہے ہیں، ان کے جو مہاراجے راجپوت وغیرہ تھے ان کے اندر آپس میں بھی بہت لڑائیاں ہوتی رہی ہیں. مسلمانوں نے بھی آ کے واقعی میں ان کو کانکر کیا ہے اور یہاں حکومت کی ہے، اس میں کوئی فیکٹ نہیں ہے. تو یہ دنیا کا ہے، یہ صرف یہ نہیں ہے کہ یہ بر صغیر میں ہی یہ امپلیمنٹ ہوتا ہے، نہیں، یہاں بھی آ کے رومنز میں، انگلینڈ میں بھی آ کے رومنز نے کیا ہے، فرانس میں بھی ڈفرینٹ رومنز میں آ کے کیا ہے. ڈفرینٹ کنٹری میں جس ٹائم پہ جس کی پاور ہوتی ہے وہ جاتی ہے. جیسے مسلمان پہلے یورپ میں آئے، ٹھیک ہے، پھر یورپینز نے ان کو کالونیز بنایا، ٹھیک ہے. تو یہ جس ٹائم پہ جو پاور ہوتا ہے وہ کرتا ہے. تو اس فیکٹ کو ہم بنا کے نا پیش نہیں کر سکتے یہ ایسا ہی ہوتا ہے، ایسی چیز ہے نہیں ہے، ٹھیک ہے. کیونکہ یہ جو ہم ہسٹری بھی پڑھائی گئی نا، ہسٹری بھی بڑی گڑبڑ ہے. تو جو جس ٹائم پہ طاقت ہوتی ہے وہ اس حساب سے چلتا ہے اور وہ کرتا ہے. اور سیکنڈلی آپ نے بات کی نا فوج کی، میں آپ کو سمپل سی مثال دیتا ہوں وسیع بھائی. آپ کے سامنے یو ایس ایس آر ہے، ٹھیک ہے، یو ایس ایس آر انہوں نے توڑا، ٹھیک ہے. تو یو ایس ایس توڑ کے کیا رشیا کمزور ہو گیا نا، اس میں کمزور ہو گیا. اس کے بعد ان کا ایک جو وہ تھا، ایک ان کا ایک وہ چلا آ رہا تھا، ایک اتنی بڑی ان کی ایک آرمی تھی، اتنی بڑی ان کی ایک امپائر تھی اس ٹائم پہ، سپر پاور تھی، 2 سپر پاور تھی، ٹھیک ہے. تو ان کو بھی اندر سے ایسے ہی توڑا گیا کہ فوج کے خلاف ابھارا گیا، فوج کے خلاف چیزیں کی گئی اور وہ پھر سیپریٹ اسٹیٹس بن گئی ان کی، ٹھیک ہے. تو ہم جو اس میں بات کرتے ہیں نا فوج کے بارے میں، ہم بھی بات کرتے ہیں کہ جو ان کی غلطیاں ہیں وہ بالکل کرنی چاہیے، اور اس پہ ہم کھل کے بات کرتے ہیں. مطلب کہ ہم کو ڈھکی چپی بات نہیں کرتے کہ باجوہ نے جو غلط کیا یا جو غلط کر رہے ہیں اس ٹائم پہ رجیم جو غلط کر رہی ہے، ہم اس پہ کھل کے بات کر رہے ہیں. عمران خان بھی کھل کے بات کر رہا ہے. لیکن اس کا سلوشن یہ نہیں ہے کہ اب فوج ہی ختم کر دی جائے. اور آپ نے جو انڈیا کی بات کی نا، جو انڈیا کی RSS ہے، وہ آپ نے بھی پڑھا ہوگا، ان کا تو منصوبہ ہی اکھنڈ بھارت کا ہے، ٹھیک ہے. اور جو آپ نے سیکیورٹی سٹیٹ کی بات کی کہ پاکستان سیکیورٹی سٹیٹ ہے، پاکستان سیکیورٹی سٹیٹ بنی کیوں؟ ہم کوئی آنے کے ہمیں کوئی اپنی طرف سے تو ہم نہیں بنے نا، ہمیں سیکیورٹی سٹیٹ بنانے کی طرف مجبور کیا گیا. مجبور کس نے کیا؟ یہ کانگریس نے کیا، انڈیا والوں نے کیا. انہوں نے ہمیں مانا ہی نہیں ڈے فرسٹ سے، ٹھیک ہے، انہوں نے مانا ہی نہیں. تو انہوں نے ہم پہ حملہ کیا، ہمیں سیکیورٹی سٹیٹ، ہمارا کشمیر پارٹ لے لیا، ٹھیک ہے، جو کہ ہماری طرف آنا چاہیے تھا. جو ڈویژن جو ہوئی تھی اس ٹائم پہ جہاں مسلمان زیادہ ہیں اس کے مطابق تو ہمارے پاس آنا چاہیے تھا. اور جو کشمیری عوام کی آواز بھی تھی اس ٹائم پہ، اور ابھی بھی جو آواز ہے وہ یہی آواز ہے کہ ہم پاکستان کے ساتھ جانا چاہتے ہیں. اور وہ ایک وہ قوم ہے کہ کہتے ہیں، وہ آ کے ایک بیٹھے ہوئے ہیں جنہوں نے قبضہ کیا قوم کے اوپر، اسی لیے انہوں نے 5 سے 6. او مائی گاڈ، ایک منٹ خرم بھائی، ایک منٹ، میرا میوٹ تھا تو میں بات کر رہا ہوں 1 گھنٹے سے، لیکن وہ میوٹ تھا. ایک منٹ، اس طرح بات ہے، میری بات سنیں. جب آپ نے ابھی بات کی ہے آخر میں کہ انڈیا کے یہ کیا بات آپ نے کی ہے کہ اب آخری لفظ کیا تھا؟ میں اس پہ، اکھنڈ بھارت. اچھا، اکھنڈ بھارت. ایک منٹ، اکھنڈ بھارت کبھی بھی نہیں رہا.
ایک منٹ میری بات سنیں, وہ نہیں رہے گا. ہوا کیا, یہ خطہ بھی جو تھا ہمارا, یہ بھی ہندو تھا, مختلف مذاہب میں تھے, لیکن کسی کے مذہب سے آپ کو کوئی تعلق نہیں ہوتا. اسلام نے آپ کو یہ اجازت نہیں دی ہے کہ کسی مذہب کے خلاف آپ اٹھ کھڑے ہوں, یہ اجازت مسلمانوں کو نہیں ہے. لیکن ہوا کیا, ہمیں انگریزوں نے کس طرح تقسیم نظر دوڑائیں کہ آپ کو کیوں تقسیم کیا گیا. میری بات آ رہی ہے؟ نظر دوڑائیں. جی ان کی آواز کم آ رہی تھی. تو یعنی کہ اوسی بھائی آپ کو یہ پتہ ہی ہوگا چیز کو, فضا بھائی آپ کو بھی, بلکہ فہیم بھائی ساروں کو پتہ ہی ہوگا کہ آر ایس ایس کی آئیڈیالوجی کیا تھی, آر ایس ایس کہاں سے وجود میں آئی, ان کی آئیڈیالوجی کیا تھی. اس میں تو جو مرضی کہہ لیں عنایت اللہ ایک بھائی, منٹ لیکن اس میں کوئی یہ شک خورم نہیں ہے بھائی, کہ ایک ان کی منٹ آئیڈیالوجی ایک ہے منٹ خورم اپنے بھائی, بھارت کی. ایک منٹ جی جی خورم بھائی, آئیڈیالوجی ان کی تو ایک منٹ سب کی خورم بھائی, میری بات سنیں. آپ بہت دور تک چلے گئے. دیکھیں وہ جو ہونا تھا وہ ہو گیا. وہ ہمیں پتہ ہے ہندو بنیا کا کیا خیال ہے, ہمارے فوجیوں کا کیا کردار ہے, بلکہ بر صغیر کے فوجیوں کا کیا کردار ہے. یہ بھی سیکیورٹی اسٹیٹ ہے, وہ بھی سیکیورٹی اسٹیٹ ہے, لیکن ان میں یہ نہیں ہے کہ عوام کے نمائندوں کے ساتھ اس طرح کرے. انڈیا میں جو کام انہوں نے شروع کیا یہ کبھی زندگی میں نہیں ہوا بر صغیر میں, یہ پہلی دفعہ ہو رہا ہے. ہاں اب آپ بات کرتے ہیں آر ایس ایس کی, شیو سینا کی, بجرنگ دل کی, وہ اور کہانی ہے. وہ اپنے بچوں کو 7 سال کے بچوں کو اٹھا کے لے جاتے ہیں, ان کو یہ تعلیم دیتے ہیں کہ یہ ہمارے بگڑے ہوئے ہندو بھائی ہیں, ان کو ہم نے دوبارہ مسلمان کرنا ہے. وہ پاکستان موقع آپ نے فراہم کیا. وہ کیسے؟ اب آپ نے کشمیر کی بات کی, آپ کو پتہ ہے سری نگر میں یہ قبائلی داخل ہو گئے تھے, یہ یاد ہے آپ کو سن جی جی 1948 میں؟ جی جی یہ یقین ہے آپ کو کہ ایسا ہوا تھا نا. وہ جنگ کس نے بند کیا تھا, وہ جنگ کس نے بند کیا تھا؟ مجھے نہیں معلوم جی کس نے بند کیا رینا تھا. لیاقت علی خان نے. آپ سمجھ گئے, یہ بہت لمبی کہانی ہے. آج یہ مسئلہ ختم ہوا ہوتا, لیکن آپ کا جو اس وقت کا فوج تھا وہ یہ چاہتا تھا کہ یہ ڈسپیوٹڈ رہے کشمیر. وہ اس لیے ڈسپیوٹڈ رہے کہ ہماری راج قائم رہے. اگر آپ ابھی کشمیر کو بیچ میں سے نکال دیں, یعنی اس کو آزادی مل جائے, وہ پاکستان کے ساتھ مل جائے, تو مسئلہ تو آپ کی فوج کا ختم ہو گیا. یہ اتنے بڑے بڑے اخراجات, یہ اتنے بڑے بڑے دفاعی بجٹ, یہ تو ختم ہو جائے گی, ان کے وارے نیارے ہو جائے. یہ کبھی بھی کشمیر کے مسئلے میں مخلص نہیں ہے. اور وہ جو لال ٹوپی والا بیٹھتا ہے, وہ کیا نام ہے, حامد پتہ نہیں کیا چیز ہے, زید وہ حامد. زید احمد, وہ کہتے ہیں لال قلعے پر ہم لے رہا ہے. لال قلعے پر ہم جھنڈا لہرائیں گے. ہاں, جہاں فیضا بھائی کی بات ہے کہ جہاد بالکل ہم پہ فرض ہے. جہاد کی کچھ اصول ہوتے ہیں. جہاد ہمیں عنایت اللہ بھائی پھر چلے گئے ہیں. السلام علیکم. جی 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 لگتا ہے کار عنایت لالا ادھر ہی ہیں. وہ چلے گئے میرے خیال سے, ان کی شاید کال آئی ہے, کیا ہوا ہے, نظر نہیں آ اچھا, رہا. میں فہیم بھائی سے پوچھے تو فہیم بھائی میری باری آئی کہ نہیں؟ جی جی آپ بولیں, BFT بھائی بولیں آپ بولیں. نہیں, فہیم بھائی سے پہلے پرمیشن لینا. فہیم بھائی میری باری آئی ہے کہ نہیں؟ سر جی میں آپ ہی کی باری ہے, بلکہ میں نے آپ کو صبح صبح اٹھ کے فون کروں گا, آپ کریں. میں آپ سب کی بات سن رہا ہوں, آپ بالکل آپ ہی کی باری ہے, بلکہ آپ ہی نے کنٹرول کرنا. نہیں میں اچھا عنایت لالا آپ ادھر ہیں؟ عنایت لالا سے کوشچن ہے. عنایت لالا, اچھا اتنی مشکل سے مجھے کوشچن یاد ہوا, عنایت لالا ہی چلے گئے. واہ جی واہ. یہ میں نے کوئی ڈینجرس کوشچن کر دیا, عنایت لالا ہی چلے گئے. چلے اچھا, فہیم بھائی ایک آئیڈیا مجھے دے کہ یہ فنڈ ریزنگ کی آج بھی بات ہوئی تھی. وہ میرے خیال سے کوئی ناروے والے بھائی تھے, وہ کہہ رہے تھے کہ یار ہمیں ہر ریجن میں کچھ نہ کچھ کرنا چاہیے. تو کوئی سجیشن, کوئی آئیڈیا کوئی دے سکتا ہے یہاں پینل پہ؟ آئی نو یہ موضوع سے ہٹ کی کوئی بات ہے, کوئی کہ اس کو تھوڑا سا انرجائز کریں, اس کیمپین کو تھوڑا بوسٹ کریں. کوئی ہے آئیڈیا کسی کے پاس؟
देखो असल में यूके में 12 रीजन हैं, ठीक है, और जी 12 रीजन को, हर रीजन को पार्टी की तरफ से टास्क मिला हुआ है कि वो नहीं, फंड मेरा मतलब है, सॉरी, स्पेसिफिकली ये जो ऑनलाइन है, जस्ट स्पेसिफिकली पीटीआई नहीं, ओवरसीज डॉट ऑनलाइन कॉम ऑनलाइन ही है पूरी ना। दुनिया में, पूरी दुनिया में इसको प्रमोट करने का कोई आइडिया है? नहीं तो पूरी रेस्ट ऑफ वर्ल्ड, पूरी दुनिया के लिए है ना बीएफटी भाई। कोई ज़रूरी तो नहीं कि टिकटॉक वैसे भी पैसे उसमें डाल सकते हैं, वो तो कोई इशू नहीं है ना। अच्छा, मैं जो इसको रोटेट करता हूँ कि पहले मुझे कोई आइडिया नहीं, तीन तीन आइडिया दें सब लोग कि भाई कैसे इससे पैसे ज्यादा आने चाहिए, इसको थोड़ा बूस्ट मिले, क्योंकि फिर थोड़ी खामोशी हो गई है। एक दो दिन बड़ा बूस्ट होता है, फिर खामोशी हो जाती है, तो फिर इसकी खामोशी हो गई है, क्योंकि मैं वो रसीद नंबर देखता हूँ ना, तो वो इसके नंबर फिर वैसे आगे नहीं जा रहे। बूस्ट लगा था एक दो दिन के लिए, अब फिर वो खामोशी हो गई है। तो आप कोई तीन आइडिया देंगे फहीम भाई? देखिए जी, बड़ी सिंपल सी तीन आइडिया क्या है कि आपकी फैमिली के जितने भी फ्रेंड हैं जो इमरान खान को पसंद करते हैं, आप उनको कन्विंस करें कि वो 5-10 पाउंड डालें। 5-10 पाउंड तो कोई भी डाल सकता है ना, कोई इतनी बड़ी रकम तो नहीं है। अपने अलावा आप टारगेट करें कि आप कितने लोगों को डालते हैं, कितने, तो ये एक तरह से आप एक अपने मुल्क की लड़ाई लड़ रहे हैं ना। इमरान खान की जी लड़ाई जी, लड़ना तो अपने मुल्क की लड़ाई लड़ने के बराबर है, तो बिल्कुल ठीक हो गया। ऐसे किया जा सकता है। तैमूर भाई, माइक आपके पास आता है। तैमूर भाई, आज जो आपको पता है हम जो एक फंड रेजिंग की कैंपेन चला रहे हैं, उसके लिए आइडियाज, तो तैमूर भाई तीन आइडियाज आपने देने हैं स्पेसिफिक। ptioverseas.com ये एक वेबसाइट है, पोर्टल है, कि इस पे कैसे लोगों को इनकरेज किया जाए कि डोनेशन दें। तीन आइडिया। जी तैमूर भाई भाई। आपको मैं क्या आइडिया दूं। पहले तो मैं आपको ये बताता हूँ, मेरे जो मैंने वो वीडियो डाली थी वही डिलीट हो गई है। मुझे नहीं पता कैसे डिलीट हुई है, लोगों ने रिपोर्ट मारी है या क्या की है, तो वो अब दोबारा जो है ना उसको अपलोड करना पड़ेगा। मैं आपको सेंड कर दूंगा। यहाँ तो लोग हमारी ब्रॉडें गिरा देते हैं, आईडी तो वीडियो तो कोई मसला नहीं, मैं आपको दोबारा सेंड कर दूंगा इंशाल्लाह। कोई आइडिया देंगे आप? नहीं कोई आइडिया नहीं है सर, आप बात करें तो बाकी देखते हैं। जहीर साहब, माइक आपके पास है जहीर भाई। जी जी ब्रो, बोले आप। मैंने कहा हम एक इमरान खान के लिए लीगल फंडिंग के लिए और पीटीआई के लिए हम एक पोर्टल पे प्रमोट कर रहे हैं, ptioverseas.com, जिस जी पे आप जी डायरेक्ट ऑनलाइन जाके पेमेंट कर सकते हैं। तो इसको प्रमोट करने के तीन आइडिया आप देंगे? आपके जहन में अगर कोई तीन आइडिया हो। सर, आइडिया तो यही है कि ज़्यादा से ज़्यादा फ्रेंड्स के साथ इसको शेयर किया जाए। जितने भी अपने फैमिली मेम्बर्स हैं, फ्रेंड्स हैं, जानने वाले हैं, उसके साथ शेयर किया जाए। और प्लस जो हमारा मतलब एम है, जिसके लिए हम काम कर रहे हैं, अब सिर्फ फंड रेजिंग करना ही वो तो काफ़ी नहीं है। तो हमें इस चीज़ के ऊपर जो है वो एक मैसेज भी कन्वे करना पड़ेगा साथ में। और आई थिंक कि यही एक तरीका है ताकि ज़्यादा से ज़्यादा जो है लोगों में अवेयरनेस है इस चीज़ के बारे में। ठीक हो गया। नासिर मलिक साहब आगे। नासिर मीर साहब, वेलकम। आप सुनाएं, आपका कैसा दिन गुजरा? काफी हैवी, काफी सुबह बिजी के माशाल्लाह, सुबह से। सुबह के 4:08 हो गए हैं, तो अभी मैं बेड पे आया हूँ। आप तो बेड पे आ गए, मैं आपके साथ उठा हूँ, और आपको पता है अभी तक मैं बेड पे बैठा नहीं हूँ, अभी भी हम बैठे हुए हैं। तो आप तो फिर भी थोड़े अच्छा, से पहले निकले। ये बताए, पहले तो जी जी, सबको अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। तो अच्छा, प्रॉब्लम ये थी कि चूंकि फोन में बैटरियां एकदम खत्म हो रही थी, मेरा फोन फुली चार्ज नहीं था, लेकिन मैंने कोशिश की कि मैं ज्यादा से ज्यादा कवरेज आपको दे सकूं। आप अपॉलोजीज नहीं करें मीर साहब, आपने बड़ा अच्छा प्रोग्राम किया। ये टेक्निक, हम प्रोफेशनल थोड़ी हैं, तो ये टेक्निकलिटी तो आती है। एक भाई आई थी और उन्होंने काफी इम्प्रेस हुए थे कि भाई हम बगैर कोई टेक्निकल टीम के और हम ये चला रहे हैं, तो काफी वो इम्प्रेस थे। तो ये छोटी छोटी चीजें होती हैं। तो यू डन अ ग्रेट जॉब माशाल्लाह, आगे फिर और पहले आप बेहतर होगा। बताएं कि कैसा लगा आपको सबको। फहीम साहब पे जवाब दे प्लीज। जी फहीम साहब, आपसे शुरू करते हैं। मैंने तो वीडियो भी आपकी अपलोड कर दी। जी फहीम भाई।
جی جی میری سپیچ آپ کو ملی سی PFT بھائی؟ جی میں آپ کی اسپیچ تو نہیں ملی، ایک دوسرے صاحب کی اسپیچ تھی، کل مجھے مل جائیں گی اسپیچ کی بھی انشاءاللہ، نہیں، کیونکہ وہ میری سپیچ لائیو تھی آپ کے پروگرام میں۔ ہاں جی وہ کسی بھائی نے کاپی کی ہے، وہ جب براڈ ختم ہوتی ہے نا، جب براڈ ختم ہوتی ہے تو پھر کاپی ملتی ہے۔ ابھی ہمارے عابد صاحب میرے خیال سے سو گئے ہیں، ان کی اس وقت سے براڈ آن ہی ہے، ابھی تک یہ سوئے نہیں ہیں، تو پلیز کل اگر مل انشاءاللہ جائے تو ملے گی مجھے پرائیویٹلی بھی بھیج دیجیے گا۔ انشاءاللہ فہیم صاحب کو السلام علیکم کا جواب بھی دے دیں۔ جی میر صاحب وعلیکم السلام ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਸਟੈਂਡ ਹੀ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਗਏ ਸੋ سر میرے کو سٹینڈ 2 سن ایک چھڑ کے ਅੱਛਾ مسئلہ ایسی کہ جتے اسی رہ رہے سے نا اتنے جڑے اڈاپٹر سن نا سارے ہی ਅੱਛਾ وہ ਯੂਰਪੀਅਨ گھنٹے ਸੀ بعد کو 10% بیٹری چارج ہوتی سی تے ساڈے کول 30-40% پھر میرے کول بوسٹر سن، وہ بھی لان لون دے باوجود بار بار بیٹریاں ختم ہو جاندیاں سن کسی نہ کسی کول چارج لے کے، جی دی وجہ تو سانو اسی فلی کبری نہیں دکھا سکے۔ عمران خان ایڈ کیتا ਉਹਦੇ ਨਾਲ تھوڑا جا کر کے، پر کوشش کیتی کہ تانوں اسی تھوڑا ورک ਜੀ ਮੈਂ جڑا سی ਵੈਸੇ کیتی ہے فرانس۔ ਤੁਹਾਨੂੰ ਮੀਰ ਸਾਹਿਬ ਲਿੰਕ ਭੇਜ ਛੜਿਆ ਸੀ ਸਟ੍ਰੀਮ فہیم یارڈ صاحب فہیم صاحب you know how I work very aggressively۔ میں تانوں کہا سی کہ 3 بجے تو بعد تسی سٹینڈ بائی رہنا ہے۔ I try ਮੈਂ to call you, I said 5-10 try ਮਿੰਟ to ਹੀ send ਬਾਅਦ ਹੀ you ਆਇਆ ਥਾ messages۔ پھر میں ہاں BFT نو ریکویسٹ کیتی ہے کہ پلیز فہیم صاحب نو کہو، that was too late۔ ਚਲੋ ਬਹਰਾਲ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਲਿੰਕ ਭੇਜ ਛੜਿਆ ਸੀ ਪਰ پھر سر ਤੁਸੀਂ ਨਹੀਂ ਦੇਖੇ ਉਹਦਾ ਕੀ ਫਾਇਦਾ ਹੋਇਆ؟ ਜੰਜ ਟੁਰ ਗਈ ਕੁੜੀ, ਡੋਲੀ ਟੁਰ ਗਈ ਤੇ ਬਾਅਦ ਹੀ ਤੁਸੀਂ ਆਂਦੇ ਹੋ ਕਿ ਮੈਂ ਹਾਰ ਲੈ ਕੇ ਪਹੁੰਚ ਗਿਆ। ਨਹੀਂ ਉਹ ਸਰ ਹਾਰ ਫਿਰ ਜਿਸੇ ਆਪਣੇ ਤੁਸੀਂ ਗਲੇ 'ਚ ਪਾਓ। BFT ਨੂੰ ਫੋਨ ਕੀਤਾ ਸੀ ਉਸੇ ਵਕਤ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਲਿੰਕ ਭੇਜ ਛੜਿਆ ਸੀ ਸਰ ਉਸੇ ਤੁਸੀਂ ਵਕਤ ਦੇਖੋ ਨਾ, ਉਸ ਤੋਂ ਬਹੁਤ ਦੇਰ ਪਹਿਲਾਂ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਸੀਂ ਮੈਸੇਜ ਮੈਨੂੰ ਭੇਜ ਰਿਹਾ, ਦਵਾ ਮੇਰੇ ਨੰਬਰਾਂ ਤੇ ਕਾਲਾਂ ਕਰ ਰਿਹਾ ਸਾਂ। ਨਹੀਂ ਮੈਂ ਇਮਰਾਨ ਖਲੀ ਮੇਰੇ ਕੋਲ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਵੀ ਆਈ ਹੈ ਚਲੋ ਖੈਰ ਤੇ ਵਾਪਸੀ ਤੁਹਾਡੀ ਕਦੋਂ ਦੀ ਹੈ ਕੱਲ ਸ਼ਾਮ اچھا ناصر صاحب، میر صاحب ایک کوشچن ہے، آپ نے کیا کہتے ہیں اپنی آئی ڈی پہ اور عمران بھائی کی آئی ڈی پہ مجھے ماڈریٹر بنانا ہے۔ اس کی وجہ میں بتاتا ہوں، عمران بھائی نے جب وہ لائیو آن کی تھی نا، لوگ زبردست قسم کی گالیاں لکھی جا رہے تھے اور عمران بھائی وہاں دیکھ نہیں رہے تھے، اور میں اس کو کنٹرول بھی نہیں کر سکتا تھا۔ تو یہ ایک چیز اچھا ٹک ٹاک میں ہوتا ہے۔ اس میں BFT جی بھائی پرابلم یہ ہے کہ اس نے مجھے فون بھی پکڑایا، اس کو تو بیچارے کو نہیں پتا۔ اب پہلے تو جی وہ یہ نظر بات آ ہے، رہا تھا۔ کسی دن ہمیں ٹریننگ دینی پڑے گی کہ ماڈریٹر آپ بناتے کیسے ہو۔ وہ فہیم بھائی آپ کو بتا دیں گے، میں آپ دونوں کو اپنی آئی ڈی سینڈ کر دوں گا، انہوں نے فالو کیا ہوا ہے۔ وہ پھر یہ ہوتا ہے کہ ایمرجنسی میں کہیں بھی آپ فنکشن میں ہوتے ہیں نا، ایک دم آپ لائیو آن کرتے ہو تو پھر دوبارہ بنانے کی ضرورت نہیں ہوتی۔ اس میں یہ تھا کہ وہ لوگ گالیاں لکھ رہے تھے، مگر وہ اوبیسی فنکشن آپ کا چل رہا تھا۔ میں تو آپ کو ایک بار میرے خیال سے میں نے کال کی تھی، پھر اچھا نہیں لگتا تھا کہ میں آپ کو لائیو میں کال نہیں، کروں نا، چونکہ سارے لوگ بیٹھے ہوئے تھے۔ میں مین ٹیبل پہ میں بیٹھا ہوا تھا۔ اب جب لوگ بیٹھے ہو تو اب کسی کی سپیچ چل رہی ہو تو ٹیلی فوڈ سننا مشکل ہو جاتا ہے۔ ایگزیکٹلی، مگر وہ گالیاں بھی ہو رہی تھی نا، میں کہا اس کو پروٹیکٹ کرنا ہے، وہ نیکسٹ لیول کی کوئی گالیاں لکھ رہے تھے وہ پٹواری لوگ، یار تو نیکسٹ ٹائم وہ اس کو لیڈر ہی نہیں جس کو گالیاں نہ پڑے۔ ٹھیک ہو گیا، ٹھیک ہو گیا۔ بس یہ کہ میرے خیال سے بوسٹ وہ پاور بینک جو ہیں وہ آپ انشاءاللہ 1-2 آپ کے ساتھ رکھیں فیوچر میں۔ نہیں میں 2 لے کے آیا گھر سے، لیکن وہ کل ختم ہو گئے نا۔ ہم نے کہا رات کو چارج کر لیں، کوئی رات کو یہاں پہ جا رہ رہے یار، وہ ساری رات کے بعد وہ 15% بیٹری چارج ہوئی۔ اچھا کی وجہ میر صاحب الیکٹریسٹی ٹھیک نہیں کی ہے what's wrong with it وی ڈو ناٹ تھنک دا چیپ، چونکہ میں گھر سے وہ میرے پاس ہر قسم کے پلگ ہوتے ہیں۔ میں سمجھا کسی کے گھر جا رہے ہیں گیسٹ ہاؤس تو وہاں پہ تو سارا نظام، لیکن میں گھر سے لے کے نہیں آیا۔ میں 2 تارے، 2 پاور پیک، ٹیلی فون فل میں تو اکوپڈ ہو آیا۔ آگے کل بیٹریاں ختم ہوگی اور رات کو نہیں چارج ہو سکی اتنی فاسٹ۔ دیٹ واز دا چلو پرابلم۔ پھر بھی ٹھیک تھا، جیسے ہوا اچھا ہوا، ماشاءاللہ۔
हम कौन से तो बहुत प्रोफेशनल अच्छा आईटी वाले प्रोग्राम लोग था, बहुत अच्छा प्रोग्राम जबरदस्त था। माशाल्लाह। हम्म, हाँ। चले फहीम साहब, कल फिर रात को जी गप्पे होंगी अस्सलाम आपसे भी। नासिर साहब की हाल है अस्सलाम वालेकुम सर। ये जी चौधरी सर भाई भी कल बैठे थे थोड़ा हमारे प्रोग्राम साथ लाइव। देखा है, जी बहुत अच्छा चौधरी रहा भाई, ओवर जनाब, टू यू। बहुत ਜ਼ਬਰਦਸਤ ਮੁਬਾਰਕਬਾਦ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿੰਦੇ ਆ थैंक यू सर। ਤੇ ਉਹਦੇ ਜਿਤਨਾ ਵੀ ਤੁਸੀਂ ਉਹਦਾ ਐਫਰਟ ਕੀਤਾ ਜਨਾਬ, ਉਹ ਅੱਲਾਹ ਪਾਕ ਤੁਹਾਡਾ ਕਬੂਲ ਫਰਮਾਏ ਤੇ ਉਹ ਮਿਹਨਤ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਜ਼ਾਇਆ ਨਹੀਂ ਜਾਣ ਲਈ ਅੱਲਾ ਦੇ ਹੁਕਮ ਨਾਲ ਉਹ ਮਿਹਨਤ ਰੰਗ ਲੈ ਕੇ ਆਵੇ ਦੀ ਅੱਲਾ ਦੇ ਹੁਕਮ ਨਾਲ। बहुत ਤੇ ਜਿਹੜੀ इंशा BFT ਬਾਈ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਨਾ, ਉਹ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਦਿਲ ਤੇ ਰੱਖਣੀ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਪਿੱਛੋਂ ਕੰਡੀ ਗਾਲ ਕੱਢਦਾ ਉਹ ਮਰਦ ਨਹੀਂ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਮਰਦ ਹਮੇਸ਼ਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਜਿਹੜਾ ਮੂੰਹ ਤੇ ਆਣ ਕੇ ਗੱਲ ਕਰੇ, ਠੀਕ ਉਹ ਹੈ। ਸਰ ਪਤਾ ਕੀ ਗੱਲ ਹੈ, ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਸਿਆਸਤ ਜੇ ਕਰਨੀ ਹੈ ਨਾ, ਜਾਂ ਜਾਂ ਕੋਈ ਅੱਛਾ ਕੰਮ ਕਰਨਾ ਹੋਵੇ, ਅੱਛਾ ਕੰਮ ਕਰਨ ਵਾਲੇ ਨੂੰ ਵੀ ਬੇਬਾਕ ਗਾਲਾਂ ਪੈਂਦੀਆਂ ਨੇ। ਜਾਂ ਬਿਲਕੁਲ ਬਿਲकुल ਲੇਕਿਨ ਅਗਰ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਨੇ ਗਾਲਾਂ ਤੁਹਾਡੇ ਕਿਸੇ ਗਲਤ ਕੰਮ ਤੋਂ ਦਿੱਤੀਆਂ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਗਾਲਾਂ ਡਿਜ਼ਰਵ ਕਰਦੇ ਹੋ। ਤੇ ਜੇ ਬਿਲਕੁਲ ਕਿਸੇ ਗਲਤ ਫਹਿਮੀ ਨਾਲ ਦੇ ਰਹੇ ਗਾਲਾਂ ਦੇ ਰਿਹਾ ਹੈ, ਤੇ ਫਿਰ ਬਿਹਤਰ ਹੈ ਕਿ ਉਹਦੀ ਗਲਤ ਫਹਿਮੀ ਦੂਰ ਕਰਦੇ ਹੋ। ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਬਿਲकुल ਬਿਲकुल ਹਾਂਜੀ, ਤੇ ਇਸ ਵਾਸਤੇ ਇਹ ਪਾਰਟ ਆਫ ਲਾਈਫ ਹੈ ਸਰ। ਅਸੀਂ ਬਿਲकुल ਇਨਸਾਨ ਹੀ ਹਾਂ, ਸਾਡੇ ਕੋਲ ਗਲਤੀਆਂ ਰੋਜ਼ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ, ਹਰ ਬੰਦੇ ਕੋਲ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ। ਇੱਕ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਤੇ ਕਰਦੀ ਹੈ ਕਿ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਫੋਕਸ ਹੈ ਉਹ ਪਾਕਿਸਤਾਨ ਔਰ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਹੈ। ਜੀ ਬਿਲकुल ਵੇਖ ਲਓ ਨਾ, ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਮੇਰੀ ਤੁਹਾਡੀ ਜਾਣ ਪਛਾਣ ਨਹੀਂ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਤੁਹਾਡੇ ਐਫਰਟ ਦੇਖ ਕੇ ਅਸੀਂ ਜਨਾਬ ਵੱਡੇ ਭਾਈਓ ਤੁਸੀਂ ਫਖਰ ਕਰਨੇ ਆ ਤੁਹਾਡੇ ਤੇ, ਕਿਉਂਕਿ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਮੁਲਕ ਵਾਸਤੇ ਜਦੋਜਹਿਦ ਕਰ ਰਹੇ ਹੋ, ਸਾਡੇ ਮੁਲਕ ਦੀ ਲੜਾਈ ਲੜ ਰਹੇ ਹੋ। ਤੇ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਜਿਹੜੇ ਅੱਛੇ ਲੋਕ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਅੱਛੀ ਸੋਚ ਹੈ, ਉਹ ਹਮੇਸ਼ਾ ਇਹੀ ਗੱਲ ਕਰਨ ਦੇ ਜਿਹੜੀ ਮੈਂ ਕਰਨਾ। ਬਸ ਅੱਲਾਹ ਕਰੇ ਕਿ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਬਾਹਰ ਆਵੇ ਤੇ ਉਹਨੂੰ ਅੱਲਾਹ ਦੀ ਜੀ ਜ਼ਾਤ ਦੁਬਾਰਾ ਮੌਕਾ ਮਿਲੇ ਕਿ ਉਹ ਇਕਤਦਾਰ ਦੇ ਬਹਾਨੇ ਚ ਉਹੀ ਮੁਲਾਕਾਤ ਕੰਮ करे। यार मेरा हाल इजाजत दियो, कल ठीक का हो गया, प्लावांगे, ठीक हो गया। आई प्रॉमिस। ओके जी, अल्लाह ओके हाफिज, जी, अल्लाह हाफिज, टाइर्ड बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया भाई, बहुत शुक्रिया, अल्लाह हाफिज। कल गप्पे लगाएंगे फ्रेश हो। इंशाल्लाह मीर इंशाल्लाह। साहब अभी एक BFT नहीं है, 3-4 BFT हो गए। चौधरी मुदस्सर भी BFT हो गया, इधर मानी है वो भी BFT हो गया, PTI भी हो गया, एक खान साहब है वो भी, तो 3-4 BFT हो गए माशाल्लाह। फैल रहे हैं हमारा मकसद माशाल्लाह, काफी लोग आ गए हैं जो अल्लाह मेहरबानी जबरदस्त काम करे। कर रहे हैं फहीम इंशाल्लाह। साहब खुदा हाफिज सर। जी ठीक है ओके मीर जी, साहब, अल्लाह ठीक है, कोई मसला नहीं, कल कब होएगी। अल्लाह हाफिज। अच्छा तैमूर भाई आपकी तो बारी हो गई थी। जी चौधरी साहब नहीं सॉरी, पहले आते हैं खुरम भाई के पास। जी खुरम भाई, आप कोई आइडिया देंगे? 3 आइडिया बल्कि आपने देने हैं, क्वेश्चन तो आपने सुन लिया था। वो फंड रेजिंग के लिए जी, मैंने सुना था आपकी जी प्रोग्राम भी करवा रहे हैं इसी सिलसिले में, कोई 31 वो तो दिसंबर हम को करा शायद। रहे हैं ना, वो तो मेरे आइडिया, आप अपने आइडिया दें, आप भागे नहीं, नहीं आप नहीं फंस गए हैं। 3 आइडिया देने हैं। यही जितना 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 सोशल मीडिया पे इसको प्रमोट कर सकते हैं और जितना मैसेजेस दे सकते हैं और क्या कहते हैं 1 पॉइंट बाकी 2 पॉइंट। हाँ, और क्या तरीका हो सकता है? अगर हमारे पास जैसे ये आते हैं ना, जैसे मरवा साहब आए थे, यानी कि जी अगर ऐसी कोई आती है ना पर्सनैलिटी जो थोड़ी सी वेल नोन हो, कोई सिंगर हो गया ऐसा राहत फ़तेह अली खान टाइप का, या ऐसा कोई हो रहा है, तो उस टाइम पे हम बड़ी अच्छी कर सकते हैं फंड रेजिंग। कोई अगर अच्छी वेल नोन बंदा, पॉलिटिशियन हो PTI का, कोई भी अच्छा वेल नोन हो, उसको डिनर पे बुलाएं और वहाँ से हम फंड रेजिंग करें। तो ज़्यादातर जो वो फंड तो रेजिंग फहीम, में आपको पता है फहीम भाई ने ये ऑलरेडी कर चुके हैं। इन्होंने सिंगर भी बुलाए थे, इन्होंने हॉल बुक किया था। बल्कि पहला जो फंड रेजिंग का जो पहला जो कहते हैं ना कतरा कतरा, इन्होंने शुरू किया था। द फर्स्ट ड्रॉप ऑफ पैसे, इन्होंने काफी फंडिंग की है, पेंटिंग थी, काफी चीजें ऑक्शन भी हुई हैं, तो इन्होंने तो जबरदस्त किया। मैं चाह रहा हूँ ये ऑनलाइन जो हम ऑनलाइन कर रहे हैं ना, इस पे कोई सजेशन दें। ऑनलाइन पे वीडियोस ही हैं, जितने मेंबर्स हैं वो वीडियो ज़्यादा से ज़्यादा बनाएं और उसको यानी कि प्रमोट करें। तैमूर भाई ने वीडियो अपलोड की, वो कहते हैं कि टिकटॉक ने उनकी वीडियो डिलीट कर दी है। ये तो फिर होगा, ये तो होगा। अब जो ये इस तरह की चीज़ें रिपोर्टें पढ़ रही हैं, ये तो होगा। मैंने भी बताया था ना आपको कल, मैंने भी वीडियो डाली थी इंग्लिश में, मेरी उन्होंने वीडियो भी उड़ा दी, इस तरह हो रहा है। आपने
अच्छा, आपने फंड रेजिंग पे डाली थी या किसी और चीज पे? नहीं नहीं, मैंने गजा और फलस्तीन के इशू में डाली थी। नहीं, तो देखो हमारा इशू राइट नाउ फंड रेजिंग है, वो हाँ भी इशू अच्छा है, मगर फंड रेजिंग की बात कर रहे हैं। नहीं नहीं, अच्छा, एक काम करते हैं, इसमें बना के डाल दूंगा अपने ID पे, कल डाल देता हूँ बना अच्छा के। खुरम भाई, एक काम करते हैं, आप जितने भाई नीचे भी सुन रहे हैं ऊपर भी, मैं चाहता हूँ आप घर जाएंगे, कल ब्रेनस्टॉर्मिंग करें और कल आप 3 आइडिया लेकर आए, शायद एक अच्छा हो जाए। क्या ख्याल है? हाँ जी हाँ जी, ये अच्छा है। तो ऐसे वैसे कोई नियर फ्यूचर में कोई बंदा आ रहा है ऐसा पाकिस्तान से PTI का? आप हुक्म करें, हम ले आते हैं, पैसे देने वाले आप बने, हम ले आते हैं, आप बोले नहीं किसको नहीं, पैसे बुलाना है। उसमें फिर पैसे ही होगा ना, फिर वो आप चैरिटी अच्छी कर लेते हैं। अगर ऐसे कोई बंदे आए ना, जैसे इल्फर्ड लेन पे भी हुआ था, मैं देख रहा था पिछली बारी में ना, जब 2013 के बाद, तो लोग आते थे तो वहाँ पे ना वो एक रेस्टोरेंट बुक करवा लेते थे, तो वो खाने की अगर प्राइस 10 पाउंड है पर हेड या 15 पाउंड है, तो वो उसको 30 कर देते थे। तो यानी कि वो जितने पैसे एक्स्ट्रा होते थे वो फिर उस पर चले जाते थे, एक खाने का खाना भी हो जाता था, और साथ कोई लोकल सिंगर बुला लेते थे छोटे मोटे जो होते थे। ये मैं देख रहा था उधर इरफल लेन पे ऐसा होता है। ठीक हो गया। अच्छा चौधरी भाई, आपके पास आते हैं। चौधरी भाई वेलकम, आप भी शायद अभी तक सोए नहीं है, सुबह से आप हमारे साथ हैं। जी चौधरी भाई। जी BFT भाई, ਜਿਹੜਾ ਅੱਗੇ ਮਸਲਾ ਮਸਾਇਲ ਆਵਾਮ ਕਰਦੀ ਸੀ ਨਾ ਓਵਰਸੀਜ਼, ਉਹ ਮੇਰਾ ਖਿਆਲ ਹੈ ਕੱਲ ਕਲੀਅਰ ਹੋ ਗਿਆ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਲੋਕ ਨੇ ਜਿਹੜੇ ਉਹ ਪੈਰਿਸ ਵਿੱਚ ਮੌਜੂਦ ਸੀ, ਔਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਜਿਹੜਾ ਇਹ ਗੱਲ ਮੇਨ ਜਿਹੜੇ PTI ਦੇ ਨੇ ਓਵਰਸੀਜ਼ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੀਤੀ ਹੈ, ਅਤੇ ਹਰ ਬੰਦੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਗਈ ਹੈ, ਅਤੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਅੱਲਾ ਦੇ ਹੁਕਮ ਨਾਲ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਕਾਮਯਾਬੀ ਹੋਵੇਗੀ, ਔਰ ਸਭ ਤੋਂ ਬਿਹਤਰੀਨ ਹੱਲ ਇਹ ਹੈ ਜਿੱਥੇ ਵੀ ਫੰਕਸ਼ਨ ਹੋਵੇ ਉੱਥੇ ਜਿਹੜਾ ਇਹ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਜਾਏ ਕਿ ਇਹ ਵੈਬਸਾਈਟ ਹੈ। ਅੱਜ ਮੇਰੇ ਆਪਣੀ ਸਾਡੀ ਵੈਬਸਾਈਟ 'ਤੇ ਇਹਦੇ 'ਤੇ ਟਿਕਟਾਕ 'ਤੇ ਬੈਠੇ ਸੀ ਚਾਂਦ ਭਾਈ ਵਾਲੀ 'ਤੇ 70-80 ਬੰਦੇ, ਅਸੀਂ ਉੱਥੇ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਆਖਿਆ ਕਿ ਇਹ ਵੈਬਸਾਈਟ ਹੈ, ਇਹਦੇ ਤੁਸੀਂ ਜਾ ਕੇ ਜਿਹੜਾ ਉਹ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਡਾਲ ਸਕਦੇ ਹੋ, ਅਤੇ ਉਹ ਸਭ ਨਾਲ ਬਿਹਤਰੀਨ ਇਹੀ ਤਰੀਕਾ ਹੈ। जबरदस्त। नहीं, पहले तो फहीम भाई और मैं तो प्रमोट कर रहे थे, फहीम भाई तो पहले दिन से इसको प्रमोट कर रहे थे, मगर आपको पता है वो लोग नेगेटिव बातें बड़ी करते थे। अब तो आपके सामने पूरी दुनिया के लोग आए थे, कनाडा से लोग आए थे, आपके फ्रांस जी से, पूरी स्पेन से, इटली से, जहाँ जहाँ से, पूरी बल्कि दुनिया से आए थे PTI वाले, आपने देख ही लिया था। जी बिल्कुल। तो अब भी ना मानने वाले तो इसमें अब भी नहीं मानेंगे। आपको पता ही जो नेगेटिव वाले होते हैं शोर वही करते हैं जो देते नहीं है, ऐसे ही है ना। ਅਸਲ ਜਿਨ੍ਹਾਂ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਹੈ, ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਇਸ ਚੀਜ਼ ਦੇ ਨੇੜੇ ਨਹੀਂ ਆਓ ਵੀ ਬਸ ਸ਼ੋਰ ਕਰਦੇ ਨੇ। ਸਾਨੂੰ ਤਾਂ ਪਹਿਲੇ ਦਿਨ ਜਿਸ ਦਿਨ ਤੁਸੀਂ ਦੱਸਿਆ ਸੀ ਉਸ ਦਿਨ ਵੀ ਜਿਹੜੀ PTI ਅਫੀਸ਼ੀਅਲ ਇੱਥੇ ਸਾਡੀ ਹੈ, ਅਸੀਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਕੰਟੈਕਟ, ਅਤੇ ਉਹ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਸੀ ਇਸ ਚੀਜ਼ ਦਾ। ਅਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਉਹ ਹੀ ਸਵਾਲ ਕਰਦੇ ਨੇ, ਅਤੇ ਕੋਈ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਅਤੇ ਉਹ ਕਲੀਅਰ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਕੋਈ ਨਹੀਂ मसला। इंशाल्लाह। नहीं, हमारा तो काम है देखो एक्सप्लेन करना। जी मिस्टर खान, आपके पास आते हैं माइक। जी BFT भाई शुक्रिया, थैंक यू, गुड मॉर्निंग सबको। जी BFT भाई, मैं अगर इस पे 3 सजेशंस दूं तो 3 सजेशंस मेरी ये होंगी। फ़र्स्ट ऑफ़ ऑल तो यही कि सोशल मीडिया कैंपेन जितनी इसकी की जाए कम है। सेकेंडली, आपको पता है मैं अक्सर यहाँ कमेंट में एक मैसेज लिखा करता हूँ नीचे, डोनेट फॉर इमरान खान, दिस इज़ ब्राइट फ्यूचर ऑफ योर चिल्ड्रंस लाइक दिस। तो वो मैसेज मैंने अपनी वाइफ को सेंड किया। औरतों की बहुत ज़्यादा सुनती हैं, आपको पता है। तो मैंने उनको कहा है कि ये मैसेज जो है ना, अपनी जितनी भी आपकी कॉन्टैक्ट लिस्ट है ना, सबको सेंड करें। तो नंबर 2 तो ये था आइडिया मेरे पास। और नंबर 3 आइडिया जो मैं खुद अपनाए हुआ हूँ BFT भाई, मेरे पास अगर कोई भी दोस्त मेरा आता है ना, तो मुझसे अगर पूछता है ना कि आपको क्या चाहिए या आपके लिए मैं क्या कर सकता हूँ, तो ऐसे बंदे को मैं पकड़ लेता हूँ उसको, कि मैं कहता हूँ कि मुझे तो कुछ नहीं चाहिए, लेकिन मेरे मुल्क को और मेरे मुर्शिद की ज़रूरत है, तो इधर आए। तो ये जो है ना, ये मैं आपको एक तरीका बताता हूँ, इस पर डोनेशन करके जाएँ। तो ये मेरे पास 3 आइडिया थे। जबरदस्त। आपके आखिरी 2 आइडिया मुझे बड़े अच्छे लगे। एक तो जो आपने बोला ना कि आप फीमेल को इनकरेज करती हैं, जाहिर बात है, तो बटुए की चाबी उन्हीं के पास होती है, वो इनकरेज करती है। और दूसरा आपने जो बोला कि भाई दोस्तों को, तो ये दोनों ज़बरदस्त आइडिया हैं। मैं बल्कि आपको वीडियो सेंड करूंगा, अगर आपके पास ऑलरेडी, मेरे ख्याल से आपको तरीका तो आता है, तो आप ये एक्सप्लेन करें अपनी वाइफ को, और उसको भी खान का ना टाइगर बना लें इंशाल्लाह, तो वो इंशाल्लाह इसको प्रमोट करेंगी। ज़बरदस्त आइडिया। BFT भाई, मुझे सारा तरीका पता है, आपको पता ही है सारा कुछ। तो इंशाल्लाह मैं आपके साथ खड़ा हूं, जहाँ मेरी ज़रूरत होगी मैं आपके साथ हूँ इंशाल्लाह। हमने तो मीर साहब को कह दिए कि भाई 3 नए बंदे हमारे पास, 3 नए BFT आ गए। एक चौधरी मुदस्सर है, एक मिस्टर खान है और एक मानी है। 3 नए BFT आ गए हैं माशाल्लाह, और ये कारवान बढ़ता जाएगा।
चलना इंशाल्लाह हमने कम अज कम 100 BFT बनाने हैं, 100 BFT कि हर इंशाल्लाह डिफरेंट बनेगा। रीजन में एक एक हो। तो मैं रिटायर हो जाऊंगा, फिर आप लोग सारा काम करना इंशाल्लाह। अच्छा जी, BFT भाई मुझे इजाज़त दें, क्योंकि जी जी, जब सुबह उठोगे तो मुझसे फ़ोन पे ज़रूर बात करना। सो आई टॉक टू यू। अभी करना है तो वी कैन टॉक नाउ या इन द मॉर्निंग। मैं भी यहाँ से उठ जाता हूँ, आबिद भाई तो सोए हुए हैं, मानी लुक आफ्टर कर लेगा ब्रॉड की। चले ठीक है, नहीं मैं आप आता पे हूँ। है, अगर आप थके हुए हैं तो फिर रहने दें। नहीं, मैं अभी आपसे बात करता हूँ, मैं आपसे बात करता हूँ। ठीक हो गया, चलिए मैं दूसरे फोन से आता हूँ। अच्छा मानी भाई, ओवर टू यू। आप कोई सजेशन देना चाहते हैं? मैं उतरने लगा। ये आज वही वो मैं वीडियो देखी है, तो उसमें उन्होंने बड़ा ज़बरदस्त एक आइडिया दिया है कि हर 15 दिन बाद एक हमें इवेंट रखना चाहिए फंड रेजिंग का। हमारे पास टोटल 2 मंथ हैं और उसमें हम जितनी ज़्यादा कलेक्शन कर सकें तो वो अच्छी है। जैसे आज उन्होंने अबव देन आई थिंक 2 lakhs की है, तो इसी तरह के इवेंट जो हैं वो हर 15 दिन बाद ऑर्गेनाइज़ करने चाहिए, बेशक सोशल मीडिया पे करें या ग्राउंड पे करें। जी अच्छा मेरे पास एक अच्छा दूसरा मानी भाई, आपने रिकॉर्ड की है मीर साहब की वीडियो की नहीं? मैंने अपलोड की है वो वीडियो जो मैंने आईडी पे नहीं, लगाई है। अभी जो साहब आए थे नासिर मीर इनका नाम है, इनकी वीडियो रिकॉर्ड हुई कि नहीं? नहीं, कि नहीं इनकी आप नहीं वीडियो थे मेरे उस वक्त? पास क्योंकि नहीं, इनकी वीडियो नहीं है। वैसे उस टाइम वो ऑफलाइन हो गए थे जब उन्होंने स्पीच की है, तो आई थिंक ये हमें वीडियो वहाँ से मिल सकती है जो वहाँ पे मौजूद थे बंदे, या नासिर मीर साहब वहाँ से हमें सेंड कर सकते हैं। अदरवाइज हमारे पास और कोई सोर्स नहीं है, मानी भाई क्योंकि सारे अनऑर्गेनाइज थे, सारे अनऑर्गेनाइज। मुदस्सिर भाई ने तो देखा हुआ है। चलिए मैं हाँ, मुदस्सिर भाई की बंदे क्योंकि से मांग जो लेता हूँ। इन्होंने थोड़ी सी ब्रॉड पे आके लाइव आए थे वो तो मैंने रिकॉर्ड की है, लेकिन बिल्कुल बाकी जो कंप्लीट वीडियो है नहीं, वो वही जो वो ब्रॉड पे आई थी ना, वो उसी की बात कर रही है। ब्रॉड पे इनकी लाइव आई थी, बिल्कुल वो इनकी मेरे पास तकरीर जो थी रिकॉर्ड ना। है। ठीक हो गया, चलिए वो फिर इंशाल्लाह ढूंढ ले तो वो मुझे भी सेंड कर लेना, इनको भी सेंड कर लेना। ठीक हो गया। तो अच्छा एक दूसरी सजेशन है आप भाइयों के साथ, अगर मैं किसी पेंटर को लेकर आता हूँ और वो पेंटिंग बनाती है इमरान खान की लाइव फुल साइज पेंटिंग, ओसी भाई आप इस पे कंट्रीब्यूशन कर सकते हैं। तो आपके ख्याल में कितनी डोनेशन उस पे मिलेगी, कोई कितने में खरीदेगा एक लाइव पेंटिंग? BFT भाई पहले तो आपकी एफर्ट्स को फिर मैं दोबारा हराज तहसीन पेश अच्छा करता हूँ मेरी सर। कॉल आ गई है, मैं इंशाल्लाह जा रहा हूँ, फिर थोड़ी देर में मिलता हूँ। ठीक है, अल्लाह हाफिज। जी अल्लाह ओके हाफिज। ओके। ऐसे में आप कंटिन्यू करें। जी ओसी भाई, आप कुछ जी कह रहे? BFT निकल गए? हाँ जी, BFT निकल गया। अच्छा चलें, बस यही था कि इसको मल्टीप्लिकेशन करते जाएं। यहाँ पे मानी बैठा है, मिस्टर खान भी बैठा है, यानी जितने ज़्यादा आपके माउथ पीस होंगे, राइट, यानी 100-50 और बंदे होंगे जो हर ब्रॉड पे या हर जगह पे इस मैसेज को प्रोलिफरेट करते जाएंगे, तो इंशाल्लाह ताला इसके बड़े पॉजिटिव जो हैं वो मिलेंगे आपको। बताइए। अच्छा उसी भाई, मैं ना कल एक चीज पे ना रिसर्च कर रहा था, ये जो अपना स्थान ना बलोचिस्तानी बहनें आई हुई थी, तो आपको मुझे कोई रफली किसी आइडिया पे पहुंच नहीं सका, किसी फिगर पे पहुंच नहीं सका, कि आपको कोई आइडिया है कि ये कितने मिसिंग पर्सन्स हैं? देखें खुरम भाई, हम जो है ना, मैं अपनी पर्सनल आपको बात एक बताता हूँ। हम तकरीबन आबिद भाई को इस चीज़ का पता है, हम बड़े अरसे से इन मिसिंग पर्सन्स के, मैं पटिशनर भी हूँ, आपको पता है कि मैं उस टीम का हिस्सा भी हूँ जो पटिशनर हैं सुप्रीम कोर्ट के अंदर, जो हमारे मिसिंग पर्सन्स हैं। यानी कि ये हम खान साहब के दौर के अंदर भी हमारी यही समझ लें कि औपकार थी, या उससे पहले मुशर्रफ साहब के दौर के अंदर भी थी। तो एक तो ये बात है कि हम कोई ये इनके आज जैसे महरन बलोच जैसे आई हैं ये, तो हम यानी कि थोड़ा सा मीडिया के अंदर लाइमलाइट के अंदर हम बात करें, अच्छा है कि हम इसकी बात करें। अच्छा नहीं, मैं पूछा था कि मिसिंग बंदों की क्वांटिटी कितनी है, ये कोई है? क्योंकि हर जगह पे डिफरेंट आ रहा है, ऐसा कुछ आइडिया है आपको? आई थिंक ओसी भाई बिजी हो गए हैं कहीं। अच्छा अब आवाज आ रही है? जी, हेलो अब सर, हाँ जी, आवाज आ रही है मेरी? जी अब आ रही है। ये सॉरी सर, बीच में एक फोन असल में ना
हाँ, टिकटॉक के लिए शायद ना लेना चाहिए अलग से फ़ोन, या इसको डेस्कटॉप पे रखना चाहिए, क्योंकि बीच में फ़ोन आता है, सारी डिस्टर्ब हो जाती है आपकी बात। हाँ जी। जी, तकरीबन ये 2200 लोग हैं। अच्छा जी, 2200 है। जो पिटीशन हमारी जो विद डेटा हैं, यानी ये तो इनके हैं ना, डिफरेंट सोर्सेज के हैं इनके, 2200 हैं, लेकिन जो वेरी ऑथेंटिकेटेड और वेरीफाइड हैं वो 170 की हमारी पिटीशन सुप्रीम कोर्ट में चल रही है, 170 की। अच्छा बाकी पिटिशनर नहीं है, यानी हमारे साथ वो नहीं है, हमारे साथ सिर्फ 170 लोग हैं। जो बाकी ये नंबर देते हैं बलोच, वो 2200 है, लेकिन ये किस हद तक वेरीफाइड है, मैं इस बारे में नहीं कुछ कह सकता सा, यानी कि मुझे डाउट है इस पे, क्योंकि जब वो पिटिशनर ही नहीं बनना चाह रहे, राइट, तो फिर आप क्या कह सकते हैं उसमें। जी जी, ये तो है। आपका जो कोई मिसिंग पर्सन होगा तो आप पिटिशनर तो बनेंगे ना, ऑफ कोर्स, आप ऑफ कोर्स, कलेक्टिव पिटिशनर करते हो, पिटिशनर तो बनेंगे जहाँ आप उसमें आके। ऑफ कोर्स जी, बिल्कुल बनेंगे। यही चीज इनमें है। इस धंधे में बहुत से हैं जिनकी, वो एक बूढ़ी खातून है, मैं आपको दिखाऊंगा कल, वो हमारे साथ पिटिशनर हैं, राइट, यानी कि उनका बेटा है। इस तरह के और भी लोग हैं, लेकिन बहुत सारे ऐसे हैं जो जिनके लोग लापता तो जरूर है, लेकिन शायद वो हमारे इस जस्टिस सिस्टम का हिस्सा नहीं बनना चाह रहे, चले आप यूं कह लें उनको। अच्छा, और ये जो एक मीडिया में तस्वीर आ रही है, वो जो एक पुलिस वाले ने बूढ़ी औरत को पकड़ा हुआ है, क्या ये सही तस्वीर है या एआई जनरेटेड है? नहीं नहीं, ये सही नहीं है, सही नहीं है। हाँ नहीं नहीं, ये सही नहीं है, हाँ ये जी। एआई जनरेटेड है। जाहिर है फिर सर प्रोपेगेंडा भी साथ में आता है, लेकिन हम तो हमेशा ये एक बात कहते हैं, देखें हमें हुरम भाई, देखें 15 साल, मैं आपको एक छोटी सी बात बताता हूँ। देखें हमारा ना व्यू जो है, मैं भी पंजाबी हूँ, आप भी पंजाबी हैं, आपका भी सेंट्रल उस पंजाब से ताल्लुक है, मेरा भी सेंट्रल पंजाब से ताल्लुक है, पिंडी इस्लामाबाद से शायद आप भी हैं, मैं भी इस्लामाबाद बॉर्न ब्रेड हूँ। देखिए हमारा एक बड़ा सेंट्रिक जो पॉइंट ऑफ व्यू है ना, पंजाबी सेंट्रिक पॉइंट ऑफ व्यू है हमारा, राइट, होना भी चाहिए ज़ाहिर है। तो हम थोड़ा सा अगर दूसरे के पॉइंट ऑफ व्यू से चीज़ देखेंगे ना, हमें उसको देखने में या हमें उसको समझने में हमें आसानी हो जाएगी। जैसे हम बंगालीज को, जैसे हम अक्सर बात करते हैं, बंगालियों के नुक्ता नज़र को हमने कभी समझा ही नहीं। मैं मज़े की बात बताऊं आपको हो सकता है मेरी इस बात पे इख्तलाफ हो, कि बंगालीज आज भी मुहिब वतन है। आप सर्वे करवा के देख लें, बंगाल के अंदर बंगाली आज भी आपके साथ खड़े हैं, हिंदुओं के साथ या इंडिया के साथ वो नहीं खड़े आज भी। ਅੱਛਾ ਉਸੀ ਭਾਈ ਮੈਂ ਜਿਸ ਦਿਨ ਦਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਫਾਲੋ ਕਰਨਾ ਪਿਆ, ਜਿਸ ਦਿਨ ਦਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਜਲੂਸ ਕੱਢਿਆ ਨਾ, ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਦੀ ਤਕਰੀਬਨ ਡੇਲੀ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹ ਤਕਰੀਰ ਸੁਣਨਾ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਵੀ। ਜੋ ਇਹ ਮਸਲੇ 6 ਇਹਨਾਂ ਨੇ ਉਠਾਏ ਨੇ ਨਾ, ਇਹ ਇਹਨਾਂ ਦੇ ਰੀਜਨਲ ਜੈਨੂਇਨ ਮਸਲੇ ਨੇ, ਔਰ ਇਹ ਸਾਡੀ ਆਪਣਾ ਸਟੈਬਲਿਸ਼ਮੈਂਟ ਨੂੰ ਹੱਲ ਕਰਨੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ, ਸਾਡੀਆਂ ਅਦਾਲਤਾਂ ਨੂੰ ਹੱਲ ਕਰਨੇ ਚਾਹੀਦੇ। ਵੇਖੋ ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਮੁਲਕਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ 'ਚ ਅਸੀਂ ਰਹਿੰਦੇ ਹਾਂ ਪਏ ਨਾ, ਇੱਥੇ ਵੀ ਉਸੇ ਕੋਈ ਬੜਾ ਜੁਰਮ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਜਿਹੜਾ ਵੀ ਬੰਦਾ ਜੁਰਮ ਕਰਦਾ ਹੈ ਨਾ, ਉਹਦੀ ਸਜ਼ਾ ਹੈ ਉਹ ਜੇਲ੍ਹ 'ਚ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਉਹਦੇ ਜਿਹੜੇ ਫੈਮਿਲੀ ਹੈ ਉਹਦੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਕਰ ਸਕਦੀ ਹੈ, ਅਦਾਲਤ 'ਚ ਕੇਸ ਚੱਲਦਾ ਹੁੰਦਾ ਪਿਆ, ਫੈਮਿਲੀ ਮੁਤਮਿਨ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਉਹਨੂੰ ਕੋਈ ਫਿਕਰ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਸਾਡਾ ਬੰਦਾ ਜਿਹੜਾ ਜੇਲ੍ਹ ਵਿੱਚ ਹੈ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਸਾਡੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਐਡਾ ਗੰਦਾ ਨਿਜ਼ਾਮ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬਣਾਇਆ ਬਗੈਰਤਾਂ ਨੇ, ਕਿ ਜਿਸ ਟਾਈਮ ਵੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕੋਈ ਬੰਦਾ ਚੁੱਕਦੇ ਨੇ, ਉਹਦੀ ਨਾ ਫੈਮਿਲੀ ਨੂੰ ਪਤਾ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਨਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ, ਉਹਨੂੰ ਬਾਹਰੋਂ ਬਾਹਰ ਮਾਰ ਕੇ ਸੱਟ ਸਕਦੇ ਨੇ, ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਕਰਦੇ ਨੇ। ਇਹ ਪਾਕਿਸਤਾਨ ਸਾਡਾ ਮੁਸਲਮਾਨ ਮੁਲਕ ਨਹੀਂ ਹੈ, ਯਕੀਨ ਕਰੋ। ਜਾਨ ਦੀ ਕਦਰ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਉੱਥੇ, ਜਾਨ ਦੀ ਪਰਵਾਹ ਹੀ ਨਹੀਂ ਉੱਥੇ ਹੈ। ਇੰਜ ਦੀ ਜ਼ਿਆਦਤੀ ਬੰਦਿਆਂ ਨਾਲ ਕਰਦੀ ਹੈ ਫੌਜ ਵੀ, ਯਕੀਨ ਕਰੋ ਲੂੰ ਗੰਢੀ ਆ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਜੋ ਸਾਹਿਬ ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ, ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਪੰਜਾਬੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਜੱਗ ਬੀਤੀ ਤੇ ਹੱਡ ਬੀਤੀ। ਹਾਂਜੀ ਬਿਲਕੁਲ। ਦੇਖੋ ਨਾ, ਹੁਣ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬੀਆਂ ਦੇ ਹੱਡ ਬੀਤੀ ਹੈ ਜਿਸ ਲਈ, ਤੁਸੀਂ ਇਮਰਾਨ ਰਿਆਜ਼ ਦੀ ਮਿਸਾਲ ਲਵੋ, ਠੀਕ ਹੈ, ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਮਰਾਨ ਰਿਆਜ਼ ਨੂੰ ਗੁੰਮਸ਼ੁਦਾ ਕੀਤਾ ਹੈ, ਔਰ ਚੰਗਾ ਭਲਾ ਮਤਲਬ ਸਪੋਰਟਸਮੈਨ ਸੀ ਬੰਦਾ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਸ਼ਿਕਾਰ ਕਰਨ ਵਾਲਾ ਬੜਾ ਤਵਾਨਾ ਜਵਾਨ ਸੀ। ਦੇਖੋ 4 ਮਹੀਨੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੱਡੀਆਂ ਦਾ ਇੱਕ ਢਾਂਚਾ ਬਣਾ ਕੇ ਤੇ ਵਾਲਦੈਨ ਦੇ ਹਵਾਲੇ ਕਰ ਦਿੱਤਾ, ਜ਼ੁਬਾਨ ਵੀ ਉਹਦੀ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੱਟ ਦਿੱਤੀ,
ਕਿਸ ਕਿਸਮ ਪਰ ਦਾ ਉਸੇ ਭਾਈ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਟੋਕਣਾ, ਜੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਵਾਹ ਫੈਲਾਈ ਸੀ ਕਿ ਉਹ ਬੰਦਾ ਜਿਹੜਾ ਖਤਮ ਹੋ ਗਿਆ, ਜੇ ਕਰ ਵੀ ਛੱਡਦੇ ਉਸੇ ਭਾਈ ਅਸੀਂ ਕੀ ਕਰ ਲੈਣਾ ਸੀ? ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਭਾਈ, ਅਸੀਂ ਮੁਦੱਸਰ ਭਾਈ ਅਸੀਂ ਕੀ ਕਰ ਸਕਦੇ ਸਾਂ? ਅਸੀਂ ਰੋਣਾ ਧੋਣਾ ਅਸੀਂ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਅਸਾਂ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਦਾ ਸਾਥੀ। ਦੇਖੋ ਸਾਡੀ ਇਹ ਮੁਹਿੰਮ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਦੇ ਸਾਥੀ ਬਣ ਜਾਈਏ। ਅਸੀਂ ਇੱਕ ਕੌਮ, ਖਾਨ ਸਾਹਿਬ ਦੇ ਦੇਖੋ ਨਾ ਮਿਹਰਬਾਨੀ है कि एक कौम बना देता सानू, ठीक है। असी मैं अक्सर खुरम भाई मैं आपको बताता हूँ, मैं मास्टर्स किया है मैंने कायद आजम यूनिवर्सिटी से, ठीक है, इस्लामाबाद से। हमारा यूनिवर्सिटी में तब भी एक कल्चर था, आप चले जाएं उस यूनिवर्सिटी में आपको अगर पता है। आज थोड़ा काम है, उसमें कमी आ गई है। होता ये था कि आपके बलोचियों का उस दौर में भी एक अलग ग्रुप होता था, पश्तूनों का एक अलग ग्रुप होता था, गिलगित बल्तिस्तान वालों का एक अलग ग्रुप होता था, हम पंजाबी थे हमारा एक अलग ग्रुप होता था, ठीक है। तो हम उस जमाने में यानी जमाना तालिब इल्मी या कह लें कि जवानी का वो बड़ा जमाना था, तो हम बड़े जिसे कहते हैं ना डिफेंडर होते थे। किस चीज के हम डिफेंडर होते थे? हम मरकज के बहुत बड़े डिफेंडर होते थे, हम पाकिस्तान जिंदाबाद के बहुत बड़े डिफेंडर, या नेशनलिज्म उसके बहुत बड़े डिफेंडर होते, दिफा करते थे उसका। हम फौज का बहुत ज्यादा दिफा करते थे, और पंजाबी स्टैब्लिश हर वो चीज जिसका हमें दफा नहीं करना चाहिए था, ठीक है, और हम उसका करते थे। फिर बंदा वक्त के साथ साथ आप अपना एक चीजें देखते हैं, अपनी खुद एहतसाबी जब आप करते हैं तो आप एक इस भाई की कॉल आ गई है फिर। जी नैत भाई सलाम अलैकुम। वालेकुम सलाम मुदस्सिर भाई, क्या हाल है? ठीक हो? बिल्कुल ठीक, अल्लाह का शुक्र है। तुम सुनाओ, सेहत तबीयत ਤੁਹਾਡੀ ठीक है? आपकी दुआएं। चलो पढ़ा। बहुत देर से आज आए आप? वो चांद भाई के पास बैठे थे। अच्छा अच्छा अच्छा। चौधरी साहब आखिरी 5 मिनट हमें देते हैं सिर्फ। नहीं कोई चांद भाई ना हो तो फिर मैं इधर ही होता हूँ। अच्छा चांद भाई बैठ जाया करो, जे नहीं ते ਅਸੀਂ ਵੀ ਗਾਲਾਂ ਸ਼ਾਲਾਂ ਕੱਢ ਲੈਨੇ, ਅਸੀਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਨਹੀਂ ਚਾਂਦ ਭਾਈ ਬਰਾੜ ਤੇ ਨਹੀਂ ਗਾਲ ਕੱਢਣ ਦਿੰਦੇ, ਅਸੀਂ ਬਰਾੜ ਤੇ ਕਦੇ ਨਹੀਂ ਗਾਲ ਕੱਢਣ ਦਿੱਤੀ। ਚਾਂਦ ਭਾਈ ਜਿਹੜਾ ਕਰਦੇ ਨੇ ਉਹ ਟਿਕਟਾਕ ਤੇ ਕਰਦੇ ਨੇ, ਬਰਾੜ ਤੇ ਨਹੀਂ ਬਿਲਕੁਲ ਗਾਲ। ਨਹੀਂ ਵੈਸੇ ਕੱਢਣੀਆਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਗਾਲਾਂ ਹੀ ਚਾਹੀਦੀਆਂ ਨਾ। ਮੈਂ ਇਹ ਗਾਲਾਂ ਦੇ ਲਾਇਕ ਹੀ ਨੇ। ਹਾਂ ਗਾਲਾਂ ਦੇ ਲਾਇਕ ਹੀ ਨੇ। ਜੋ ਜੁਰਮ ਹੋ ਰਿਹਾ ਯਕੀਨ ਕਰੋ, ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਸਾਨੂੰ 20-25 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਨੇ ਯੂਰਪ ਵਿੱਚ, ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਤੱਕ ਕਿ ਪਾਕਿस्तान ਚ ਖੌਫ ਆਉਂਦਾ ਉसी भाई। अच्छा इनायतुल्लाह भाई, मेरा आपसे क्वेश्चन है कि मैंने तो शायद भुट्टो का दौर नहीं देखा यकीनन। जब भुट्टो का दौर था, जब आर्मी ने टेक ओवर किया ज़िया ने, तो क्या उसके बाद भी ऐसे ही हालात थे, या अभी जो लोग कह रहे हैं कि ज़्यादा बुरे हालात हैं आजकल? आप इसके बारे में? ना भाई, वो सिर्फ ये था कि एक कानून उन्होंने बनाया था, जैसे अभी सिक्योरिटी स्टेट है हम कोई वेलफेयर स्टेट नहीं है, तो वहाँ भी जो पीपल पार्टी के लोग होते थे तो उन्होंने, और तेज़ी उस वक्त आई जब जुल्फ़िकार ने वो जियाज़ अगवा किया ना, और उसमें एक कैप्टन को भी सेकंड सेक्रेटरी था एम्बेसी में, उसको मार दिया जियाज़ के अंदर ही। उसके बाद फिर वो जहाज़ रहा 21 दिन अब उसमें सीरिया में, तो सीरिया में इनके अपने कॉन्टैक्ट थे, उस वजह से फिर कोड़े वाले सज़ा शुरू हो गई। कोड़े मारते रहे 10, 15, 20 ये, लेकिन जिस तरह कोड़े ये मार रहे हैं ना, ये तो दुनिया में किसी ने मारी ही नहीं है। ये तो चलो कोड़ा तो आदमी बर्दाश्त कर लेगा, लेकिन ये जो कुछ करते हैं, जैसे अभी आपने इमरान रियाज खान की बात की ना, या और ऐसे सैकड़ों लोग हैं जिन्होंने बल्कि इन्होंने तो ख़वातीन को नहीं बख्शा, इन्होंने तो हर वो काम किया जो एक महज़ब माशरे में कभी सुनने में भी नहीं आया होगा। मैं आपको एक किस्सा बता दूं अपने मुतालिक, कि मैंने अगर सही कोई हद से ज़्यादा प्यार किया तो अफवाज पाकिस्तान से किया है, और अभी नहीं, बचपन से, आज से 2 साल पहले तक यही हाल था। फिर रिजीम चेंज के वक्त फिर भी मैंने ये सोचा कि चलो ये चंद दिनों की बात है, हालात ठीक कर लेंगे, लेकिन नहीं, वही मसला है कि हम भी इनके प्यार में
مبتلا تھے اور اس پیار کو دیکھتے ہوئے ہمیں ضمیر اجازت نہیں دیتا تھا ان کے خلاف بات کرنے کا، لیکن جب تک یہ صحیح ٹریک پہ نہیں آئیں گے ہم ان کے حق میں کبھی بات نہیں کریں گے، ٹھیک ہے؟ تو اس وقت اور اس وقت میں زمین آسمان کا فرق ہے۔ جب آپ ضیاء کی بات کرتے ہیں، دیکھیں ضیاء جو تھا وہ ایک ڈکٹیٹر رولر تھا، وہ ہماری فوج کا چیف نہیں تھا صرف، ٹھیک ہے؟ لیکن یہ اس وقت جو کچھ ہو رہا ہے یہ تو سمپل سی بات ہے، ایف اے کرنے کے بعد آپ سیکنڈ لیفٹیننٹ بنتے ہو جاتے ہیں، پھر آ کر آپ چیف آف سٹاف بنتے ہیں اور پورے ملک کو آپ اپنے قابو میں کر لیتے ہیں۔ یہ کون مانتا ہے ان چیزوں کو بھائی؟ کوئی بھی نہیں مانتا باشعور انسان۔ ان کا فائدہ اس وقت اسی میں ہے کہ یہ ریٹریٹ کریں، یہ بات چیت کی طرف جائیں، اور یہ انہوں نے قسم اٹھائی ہے۔ دیکھیں جب آپ کسی کے سامنے قسم پہ ہاتھ رکھ دیتے ہیں تو پھر اس کو فلفل کریں گے، تو اس کو کسی عالم سے جا کے بات کرنی چاہیے کہ بھائی میں نے تو چیف بنتے ہوئے نواز شریف کے ساتھ قرآن پہ حلف لیا ہے کہ تمہارے سارا جو راستے کے کانٹے ہیں اس کو میں دور کروں گا، اور جس میں جو بھی سامنے آئے گا اس کو نیست و نابود کروں گا۔ تو اس سے بہتر ہے کہ یہ خود کو حافظ قرآن بھی کہتا ہے، آئی ڈونٹ نو، اس کو چاہیے کسی بوڑھے مفتی کے ساتھ بیٹھیں اور اس کے سامنے یہ قضیہ رکھے کہ میں نے یہ وعدہ کیا، اب میں کیا کروں۔ شاید اس کو روشنی کا کوئی کرن نظر آئے۔ اس وقت یہ مکمل دلمے میں موجود ہے، اندھیرے میں موجود ہے، اس کو کوئی چیز نظر نہیں آ رہی۔ یعنی اس کو یہ بھی نظر نہیں آ رہا کہ 20 کروڑ عوام ایک شخص کے ساتھ کھڑے ہیں، 25 میں 20 کروڑ، اور پھر بھی یہ زور آزمائی کر رہا ہے، تو شکست تو ان کا مقدر ہے، اور ان کا شکست تو ہمارے پاکستان کا بھی شکست ہے۔ یہ جو فضا بھائی پہلے بات کر رہے تھے، میں اگری کرتا ہوں کہ آپ کی اپنی فوج نہیں ہوگی، کسی اور ملک کی فوج ہوگی، لیکن یہ جو ہے نا یہ خطہ، اس پر انڈیا ہو یا کوئی بھی ہو حملہ آور ہو بھی جائے تو وہ ادھر سے جیت نہیں جا سکتے۔ وہ ہماری فوج نہ بھی ہو تو ان لوگوں میں وہ کیپیسٹی موجود ہے، ان کے پاس سورس موجود ہے کہ مقابلہ کیسے کرنا ہے۔ تو یقین کیجئے اگر انڈیا بھی حملہ آور ہوگا وہ 20 دن بھی نہیں لڑ سکے گا عوام پاکستان کے ساتھ، یہ ایک حقیقت ہے۔ بہت فرق ہے ان میں اور ان میں، لیکن جو فوج کر رہی ہے تو ہمیں تو اب یہ سوچ آ رہی ہے کہ کیا اگر کل کوئی بہت بڑا معرکہ ہونے والا ہے تو کیا ہم ان کے ساتھ کھڑے ہوں گے؟ عوام تو کھڑے نہیں ہوں گے، پھر ان کا انجام کیا ہوگا؟ یہ ذرا بہت ڈیپ سوچ کی بات ہے، آپ ڈیپلی سوچیں اس چیز پر جو میں کہہ رہا ہوں۔ ابھی پچھلے وقت میں آپ لوگ بات کر رہے تھے RSS کی اور ان چیزوں کی، یہ کیوں ہوا یہ سب کچھ؟ وہاں پر بھی طالع آزما اقتدار میں ہے۔ اب آپ انڈیا گئے نہیں ہیں، میں تو گیا ہوں، شاید آپ میں سے کوئی گیا بھی ہو۔ انڈیا کی جو انڈین لوگوں کی جو زندگی ہے ان سے اب بھی ہمارے عوام کی زندگی بہت بہتر ہے، لیکن ہمیں تو انہوں نے جنت سے جہنم میں دھکیل دیا نا۔ اگر اب ان کے برابر ہم ہے، یعنی میں گورنمنٹ کی بات نہیں کر رہا، عوام کی بات، وہاں جائے بنگلہ دیش میں جائے تو لوگ کون سے، یہ جو آپ کے گھر ہے، یہ جس قسم کا انفراسٹرکچر ہے، ان کا تو وہ سوچ بھی نہیں سکتے۔ ان کا تو جیسے وہ نہیں ہے کبوتر خانہ، چھوٹا سا ایک کمرہ، اس طرح کا پورا گھر ہوتا ہے بنگلہ دیش میں، اسی طرح انڈیا میں۔ یہ فرق کسی کو معلوم نہیں ہے۔ میرے ساتھ ایک سردار صاحب کام کرتے تھے، تو میں نے اس کو کہا یار آپ اتنی عمر کے ہو گئے تو آپ واپس جا کے انڈیا میں اپنا کوئی کاروبار کہتے، یہ تو آپ کیا کہہ رہے ہیں؟ میں نے کہا کیوں؟ کہتا یار انڈیا میں جاؤں گا جب کاروبار کروں گا، پہلے تو محلے کے بدماش آئیں گے، وہ مجھے کہیں گے ہمارے بتے کا انتظام کرو، پھر اس سے اوپر والے کہتے ادھر ایسے نہیں ہوتا جو آپ لوگوں نے سوچا ہے۔ وہ بدماشوں کا راج ہے، اور جس ملک میں یعنی آپ بزنس کریں گے پہلے آپ ان کا حصہ جدا رکھیں گے۔ یہ کراچی میں ہوا تھا، اگر آپ کو یاد ہوگا، وہ ایک گندا شخص جو تھا،
یہ آج جب آپ کہتے ہیں کہ بنگلہ دیش نے ترقی کی، 1% بھی ترقی نہیں کی بنگلہ دیش نے. وہ سارے پاکستانی بزنس مین ہے جو کراچی سے اور حیدرآباد سے بھاگ کر چلے گئے بنگلہ دیش.